नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहल बानी गुड न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि यश कुमार जी के फिल्म रहे इच्छाधारी नाग। तो आप लोग सिनेमा घर में बहुत ज़्यादा प्यार उतार दिले बानी। तो ये इच्छाधारी नाग फिल्म के सबसे सुपर डुपर हिट गाना जो कि आज ही रिलीज किया गया है, थोड़ा देर ही पहले इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर, जो कि गाना के नाम और पोस्टर आप लोग स्क्रीन पर देख सकत बानी। तो आप लोग जैसे इच्छाधारी नाग फिल्म के सिनेमा घर में प्यार द्वार दिले बानी, उसी आप लोग इच्छाधारी नाग फिल्म के गाना के प्यार द्वार दी। आप लोग इसी वक्त इसी टाइम जाइए इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर और ये गाना सुनी। गाना के नाम बा और हनिया से झाकल कर, जो कि इच्छाधारी नाग फिल्म के सबसे सुपर डुपर हिट गाना बा। तो आप लोग के फुल वीडियो फुल एचडी में देखे के मिली इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर। तो आप लोग भी जाइए देखी और देखकर कमेंट बॉक्स में बताई कि इच्छाधारी नाग फिल्म के आप लोग ये गाना सुनने में कैसा लागल। और इसी तरह से वीडियो से अपडेट खातिर और जानकारी खातिर आप लोग हम इन्हीं के चैनल गुड न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल के साथ बनल रही। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद।